मित्रां, जय माता जी री। मैं आपूं मध्यकाल में राजस्थान में जका युद्ध होया और उण युद्धां में चारण महावीरां री भूमिका क्षत्रिय वीरां रे साथ कांई रही, उण विषय माथे म्हारा विचार साझा कर्यो। इरी आवश्यकता इण वास्ते पड़ी कि आपां केवल चारणां ने साहित्यकार रे रूप में जाणां, लेकिन अब उणां ने आपां आ नहीं जाणां कि वां मध्यकाल में महावीरां री भूमिका भी निभाई, एक व्यापारी री भूमिका भी निभाई, एक सलाहकार री भूमिका भी निभाई। ई विषय माथे भी मैं आपूं अलग-अलग समय माथे म्हारा विचार साझा करूंलो। मैं चारण महावीरां रे बारे में यूं पहला मैं चार श्रृंखलावां आपूं साझा कर चुका हूं। आज मैं महाराजा मानसिंह जी रे समकालीन जका चारण कवेसर होया, जिका विभिन्न युद्धां में भाग लियो, महाराजा मानसिंह जी रे कांधे सूं कांधो जोड़ रह्या, इण विषय माथे मैं आपूं थोड़ा विचार साझा करूं। भीम सिंह और मानसिंह जी रे बीच में जोधपुर री गादी ने ले और मनोमालिन्य होतो लंबो चालियो और मानसिंह जी जालोर में रह्या और जालोर में भीम सिंह जी जालोर रो गढ़ चारां खानों घेर लियो। मानसिंह जी खने आर्थिक संसाधनां री कमी होती, आजीविका रा बहुत कम साधन होता। एड़े में वांने आर्थिक मदद री बहुत जरूरत होती और वा जरूरत चारणां पूरी करी। आ बात इतिहास सम्मत बात है। कोटड़ा रा जुगतो जी वनसूर समय समय माथे महाराजा मानसिंह जी री आर्थिक मदद करी और वे हर संकट में, हर विपरीत परिस्थितियां में मानसिंह जी रे साथे जुड़ोड़ा रह्या। वो किणी भी परिस्थिति में जुगतो जी डरिया नहीं। आ बात बहुत चावी है कि वां आपरे घर रा गहणा गांठा बेच दिया, आपरा घोड़ा वगैरह बेच दिया, आपरा और कोई साधन हा तो बेच दिया, आपरे रावळे रो जको गहणो हो वो बेच दियो महाराजा मानसिंह जी रे वास्ते। और बात तो अठे तक चाले कि वां आपरे एक बेटे ने खरंडिया मेत जी रे अडाणो राखर रुपया महाराजा मानसिंह जी ने लार दिया, यूं मत तो कांई हो सके। महाराजा मानसिंह जी रो उण समय रो एक गीत मिले, वो महाराजा मानसिंह जी खुद ई बात ने स्वीकार करे कि जके दिन भीम सिंह रे डरूं पूरी मरुधरा धुजायमान होती, मैं राजा नहीं होतो, म्हारे खने कोई आर्थिक संसाधन नहीं होता, मैं किणी भांत हूं किणी री कोई मदद नहीं कर सकतो। उण टेम 17 चारण म्हारी मदद में आ रह्या। केड़ी परिस्थिति में रह्या कि म्हारा वाला हूं वाला होता, जका आपरी वाली हूं वाली लाज ने छोड़ और उठे हूं हिरक गया, लेकिन वो चारण म्हारे कांधे हूं कांधो जोड़ रह्या। वो गीत मैं आपूं साझा करूं। महाराजा मानसिंह जी रे खुद रे गायोड़ा के धरपत भीमेण मरुधरा धूजे, जाहूं माना नृप न जद घुसिया आव न्याय बल घेरे। और ताकव तेरे चार तद तुच्छ ना लोभ सनातन ताबे। और ओढ़ी आफत जरा अथक उखड़न समय रोपिया ऊंडा। अरे पन्नरे दोय सुपात पग सिरे चारण वरण सारा में। और नहचे यंका माय नव रहिया ताकव सात रह ज्यां। अरे छाया तन दस हेक छव ठौड़ ठौड़ त्र्यंबक ठह ठैया। अन भड़ बैया पग रोप भव वाली लाज तजे कहवैया 17 जद रहिया सकव धरपत भीमेण मरुधरा धूजे। वो गीत महाराजा मानसिंह जी खुद कह्यो कि मैं राजा नहीं होतो, म्हारे खने कोई संसाधन नहीं हता, महाराजा भीम सिंह जी रो चारां खानी आतंक हो, एड़े आतंक री बिना परवाह करियां 17 चारण म्हारे मदद रे मांय आर म्हारे कांधे हूं कांधो जोड़ और म्हारी बिखमी बेला में म्हारे शरीर छाया रहवे ज्यां वो साथे रह्या। चारण कुण? के सुध जुगतो वणसूर, पीथलो हरियंद सांदू, बारठ भैरूं दान, दान उमो वड नांदू, ईंदो कुशलो मेघ, मया रामो रतनु रंग, एक पनो आसियो नवल लालस कवियो नग, गाडण भोप खिड़िया उभे, केहर सायब कारणा, जोधाण किले पायो सुजस चवड़े एते चारणा। कीकर? के समर लखां दल सजे, सदर धम गजर सरसे, झलल सोर झालका, दीप मालका दरसे, बाज जरक जिणवार, हरख रिख नारद हासे, थरक रह्यो रथ थाम तही जुध हरख तमासे, अक बके धके अरियां अवर, बबक क्रोध चक भूपरे, उण वार हाजर रह्या एते, ए गढ़वी गढ़ ऊपरे। कुण रह्या? के हाजर जुगतो हूतो, पीथलो हरिंद पुणीजे, भैर बनो भोपाल, सिरे फिर ऊम सुणीजे, दानो माह दुबाह, इंद ने कुसोलो आखां, मया राम ने मेघ सिरेस 20 साखां। पनो ने नगो नवलो प्रगट, केहर सायब वडम कव, महाराज गगर घेरा मही, सतरे जद रहिया सकव। और जुगतीदान जी वनसूर कोटड़ा, पीथाजी सांदू यानी पृथ्वीराज जी सांदू भदौरा, हरि सिंह जी सांदू मृगेसर, भैरूदान जी बारठ रेवाड़ा, इंदो जी रतनू बिणलिया, कुशल जी रतनू चौपासणी, मयाराम जी रतनू घड़ोई, नवल जी लालस जुढ़िया, नगजी कविया खैण, केसरो जी खिड़िया कांवलिया, साहिबो जी खिड़िया कांवलिया, भोप जी गाडण छिंडिया, बनजी नांधू सूरपालिया, दानो जी बारठ आकणदी और ओम जी बारठ मोर टहूका। हालांकि जो राठौड़ां री ख्यात लिखियोड़ी है, उणमें दो चार और नाम मिले दूसरे चारणां रा, जिके में सोप जी रा मिले है और मिले। तो मैं आपने और निवेदन करतो कि उण टेम में इंद ने कुसोलो आखां, कुशल जी रतनू उण टेम में बहुत दाटक चारण होया। और उणां विषय में एक बात बहुत प्रसिद्ध है कि जद बिहारी दास खींची माथे महाराजा मानसिंह जी अरूठ हो गया। केवे कि महाराजा मानसिंह जी री रीझ और खीझ में इतो अंतर हो जिते घोड़े री कनोत्यां में होवे। वे कणे रीझ जावे और कणे खीझ जावे। रीझता तो एड़ा रीझता के भले काळजो ले लो, और खीझता तो एड़ा खीझता के हामले री चामड़ी उधेड़ लेता। बिहारी दास खींची माथे कोप गया। बिहारी दास खींची इने नाठो, उने नाठो। अब मारवाड़ रो नाथ जके माथे रीझे, जके माथे मारवाड़ रो नाथ खीझे, उणने शरण कुण देवे? मौत ने कुण कहे के म्हारे खने आ? साथीण खेजड़ले रा ठाकर शक्तिदान जी दोनों भाइयां कने, सादुल सिंह कने गया और शरण मांगी। भाटियां शरण दी। महाराजा मानसिंह जी ने पतो लागो तो वो भाटियां रा चारण मान, उणां खास मर्जीदान मान, उणां प्रिय पात्र मान और कुशल जी रतनू चौपासणी ने मेलिया के जार उणने समझाओ कि महाराजा हूँ टक्कर लेणी ठीक नहीं है। कुशल जी आया और आर वो कह्यो कि जके माथे मारवाड़ रो नाथ खीजे, वे माथे आपां री रीझ कोई काम नहीं आवे। इण वास्ते इने काढणो ही ठीक है। आपां साम धर्मी रहे हमेशा, इण वास्ते साम द्रोह नहीं कर सकां आपां। और साम द्रोह री श्रेणी में आवे। और इण वास्ते आपां रे घर नुकसान होय। सादुल सिंह जी कह्यो कि बस आ बात तो कहियो आप म्हारा हितैषी होण वास्ते, एक रतनू होण वास्ते कहियो। हमें आप आ बताओ कि आप चारण हो, मैं राजपूत हूँ। तो राजपूत रो कांई नैतिक कर्तव्य होवे, आप चारण री दीठ हूँ म्हाने सलाह दो। वो कह्यो कि भाई, केहर केश भमंग मण सरणा ही सुहड़ा, सती पयोहर कृपण धन पड़सी हाथ मुआ। कि भाई, सुहड़ रे यानी वीर रे कोई शरणागत आ जावे तो पछे भले ही मरणो पड़े तो मरे, उणे शरण देणी चाहिए। तो हमें आप जार महाराजा मानसिंह जी ने कह दो कि भाटी मारी, लेकिन आपरे शरणागत ने बाहर नहीं काढे। कुशल जी कहे, पछे हमें मैं उठे जार कहूं कि भाई भाटी लड़ी, तो पछे वो मने थारा मान अठे मेलियो है, और तो पछे मैं उठे जार आ खबर देऊं, मैं थारा हाथे लड़ूं, हाथे मारूं, मैं उठे आ जार थोड़ी कहूं। और वे पहला लड़िया, बमरो धमीड़ बाजो, वे मूं एक पग भेंगो पहला उड़ियो। बख्शीराम जी रतनू आपरे गीत में लिखे ई बात री साख भरता, वो लिखे, महापत री फौज भाटियां माथे, बड़ खींची आंटे भारात, लड़ता कुशल आभ सिर लागो, पारथ जिम वागो वड पात। कि जियां अर्जुन लड़ियो महाभारत री लड़ाई में, उणी भांत हे कुशल रतनू, तू उण टेम लड़ियो। आ ई बात उण टेम रा श्रेष्ठ कवि बुद्ध जी आसिया लिखे कि मुदायत रीझ लेतो सदा मोहरी, मोहरी नेग में झोंक मतनू, मोहरी पणो निर्वाइयो मोट मन, राड़ में मोहरी लड़े रतनू। कि वो भाटियां हूँ जिका हणा हिसाब आगे आर रीझ लेतो, उणी भांत वो आपरी पोल री रक्षार्थ पहला लड़ियो। एक कुशल जी रतनू महाराजा मानसिंह जी रे टाइम में यूं थोड़ा पछे या उणी टेम एक कुशल जी रतनू या जिलिया चारणवास रा बहुत प्रसिद्ध किस्सो है कि एक दिन वो आपरा घोड़ा बेच और रात रा कुड़की ठिकाणे में आया। उण टेम कुड़की ठिकाणे माथे जोधपुर महाराजा रो कोप होयो और रात रो कुड़की रो किलो घेरीज गयो। कुशल जी ने कह्यो कि जोधपुर रो नाथ कुड़की माथे रूठ गयो है, कुड़की रो किलो घेरीज गयो है, तो बादशाह आप पधार सको कि म्हाने तो लड़नो पड़ी। कुशल जी कहे, गेल सपा, तैं मने आ बात कियां कह दी कि मने जाणो पड़ी? म्हारो तो नेम है, जठे मैं लूण खा लियो, पछे उणने मैं बिखमी में एकलो छोड़र नहीं जा सकूं। कि आप कितो तो करे, कोई धोबा धोबा लूण थोड़ो ही खाईजे, लूण तो नख ही घणो खावण वास्ते, तो उजाड़ण वास्ते नख ही घणो। और वो कुशल जी लड़िया, और माथो गढ़ में टूटो, धड़ आगे तलाई में खने उठे जार पड़ी। दोनों जगह वांरा चौतरा बण्योड़ा कुड़की में, मैं खुद दर्शन कर आयो। उण टाइम रो एक बहुत ही प्रसिद्ध गीत है, डालूराम जी देवल नेतदास रे कह्योड़ो। उमें आ साख आवे कि लूण रे सटे हे कुशल रतनू, तू लड़ और सुरग पूगियो। गीत है कि जमी लाल अंबरी खूंटा मजीठ माटले जेहा, हरखे अचरा विण वाटले घुसे रे संभरा लूण साटे रतनू आटले सीधो, और शीश रो महेश कीधो कांठले सुमेर। के एड़े एड़े महावीर रो माथो शिव आपरी माला में पो और उणने सुमेर बणायो। उण टेम रे जका वीर चारण होया, वो भोपाल दास जी सांधू भदौरा रो नाम भी बहुत प्रसिद्ध। दादे भाई देवगढ़ पोते जोधपुरे है, ऊआ कटारी याजद न सांधू माल घरे है। या जाडाला थिंद में जबर गाढाला कर गाड, अरे बाढाला भाई भलां ते दाढाला जमदाड, बहुत प्रसिद्ध होया। हालांकि और युद्धां रो तो वर्णन नहीं, लेकिन वीरता रो वर्णन तो मिले ही जगह रो कि पोकरण री हवेली रे मांय पूरे हिरदारां रो थाट जमेड़ो तो, गोठ चाले ही, हगमग हुवे ही। उण टेम भादरा जूण रो ठाकुर इंद्रभाण किणी चारण ने ले और हड़को बोलियो। भोपालदास जी कहे कि साहब, बाकी रा चारण सुण सके, भोपाल सांधू अठे बैठो, ओ नहीं सुण सके। कि भोपाल जी तक कई फिरे, इतो कहता ही वो डोकरे कटारी काढ़ी और इंद्रभाण रे काळजे में जड़ दी, जितने लारूं लोगां झाल लिया। हैतरा बैतरा हो गयो वो इंद्रभाण भी, दूजा भी हैतरा बैतरा हो गया भोपाल रो रुद्र रूप देखर। उण टेम बागजी बीठू रो एक गीत है, उरी एक पंक्ति मैं आपरे नजर करूं, एक दोहलो नजर करूं कि दाद भोपाल गजरेल वैरी दळण, दुतीयड़ कमर में कूंत दळ की, चकारां रूप घण थाट रख चाल की, और भरत खंड हजारां कोस भळकी। उण टेम में जिका और वीर चारण होया, वो में दो नाम मैं आप और साझा करूंलो। एक नाम है तेजदान जी सांधू शिव रो। अब उन्होंने किणी लड़ाई में भाग लियो है, वो टेम रो गीत है। और वो गीत री पंक्तियां मैं आपको नजर करूं कि भिड़े सांधू गजां घणा बंद बिभाड़े, सूर गचंभो रयो भाळ सामान, राड़ कर खळा रज रज किया रूख सूं, और रूख रज रज वियो बियो रामो। शिव रा ही संस्करण जी सांधू उणी कालखंड रा, वो भी किणी युद्ध में भाग लियो, वो तो म्हारे ध्यान में नहीं है, शोध रो विषय है, बिल्कुल मैं लागोड़ो हूँ। गीत री पंक्तियां इण भांत है कि मैं आमू साझा करूं कि बीजळी खळा वळवळां दळां बावतां, रहे अन रावतां अनंत रमतो, मंड जटां अमर विरळां समय सहस मल, अर भमर नव बाड़ियां बीच भमतो। कालखंड रा पदम जी दधवाड़िया बुलंद ठाकुर साहब रे साथे किणी युद्ध में लड़ वीर गति प्राप्त करी। वो युद्ध कठे होयो, वो विषय गवेष्य है, लेकिन गीत री पंक्तियां हैं। इस चावल पदम चाड़िया और झाड़िया असुर खग लोह जुड़ता। ओ आब घट सील गो करे दधवाड़ियो, प्रजा सुत बलुंदे काम पड़ता। मैं आपने आ ई निवेदन करतो कि समय समय माथे चारण महावीरां विभिन्न युद्धां में अणजस चोख भूमिका रे रूप में आगीवाण रह्या, हरोळ रह्या, वे कदी पाछा नहीं सरकिया। फगत और फगत जरूरत ई बात री है कि आपां निष्पक्ष भाव सूं उण जोधां रे, उण गौरवशाली इतिहास ने, उण गौरवशाली वीरता ने आम जनता रे सामने बिना किणी पूर्वाग्रह रे आपां प्रस्तुत करां, ताकि नवी पीढ़ी ने एक समग्र रूप ऊं जाणकारी मिल सके कि चारण कवेसर जित्ता सिद्धहस्त कलम चलाण में हा, उत्ता ही वे प्रवीण तलवार चलाण में हा, कृपाण चलाण में हा। इण वास्ते मैं उण महान वीरां री उण उज्ज्वल परंपरा रे चरणां में सादर वंदन करूं। जय माता जी री।